ଜଗନ୍ନାଥ। ଏଇଟା ଆମର କୋଲକାତାର ଝୁଲା ପୋଲ। ଆମେ ଆଜି କୋଲକାତା ଆସିଛୁ ବୁଲିବା ପାଇଁ। এটা কোন নদী? গঙ্গা নদী নাকি? ঘরে এসেছিলাম নদীর পানি গঙ্গা নদী পাখে মা গঙ্গা নদী। ये भाई का घर जगतसिंहपुर। जो पवन हो गांडी मुंड मोर हंदा अरे ना आउटी सेट आगे बुली पड़े आछा ये जिनस बहुत कम देखो भाई मैंने